नायता पट्टी, the ninth chapter, रोहतासगढ़े गही महबा, the pomp of Rohtasgarh. भारत ता मानिम ख़ीरी तिंगी, बहरी ती आर्या, इदा तो तुड़ुख ख़ोंड़हा बरचा अरा सिंधु ख़ाड़ गंडा ता उज्जु बिज्जु ख़ोंड़हा बिदोड़ लड़ाई ननर छितिछान नंजा। आ चेका नू असला मूली ख़ोंड़हा ता आलर ख़ोंड़रर अरा भारत ता ख़ेड्ड चप्पो कोड़ा तरा जाइल केरर। आ लड़ाई नू नम्है कुँड़ुख़र हूँ छितियारर। जोक कुँड़ुख़र बलूचिस्तान चइल केरर, जोक कुँड़ुख़र नेपाल सिया चइल केरर। बछरका कुँड़ुख़र ओन्द गोठ मनर डेकान पाट चइल केरर। असन कालर अरा उज्जा बिज्जा हेलरर। डेकान पाट नम्है कुँड़ुख़र गे मल सूचा। आर जुक्किम चान नू अड्डन अम्बर कुद्दनुम नुंगनुम रोहतास टोड़ंग किर्रियर। रोहतास टोड़ंग मइय्याँ कोहम गढ़े कमचर अरा गढ़ेन ख़ापा गे टोड़ंग मइय्याँ कूटी कूटी पखना गही अजगड़ दड़िया पचरी कमचका रहचर। पचरी उला कुँड़ुख़ राजिन ओक्ताचका रहचर अरा ननअम उज्जना बिज्जना नू बितलारका रहचर। रोहतास गढ़े पैत ओर बक नू दहदर नंजका रई। आ परिया नू रोहतास गढ़े राजी नू अयंग बंग अरा कोहारिन ओ लगी अयो, ओ लगी बबा, ओ लगी ददा बअर ख़द्दर ओ लग्गा लगियर। ख़ने अयंग बंग अरा कोहार जिया बबू, जिया मई, जिया ख़द्दारो बअर ओ लग्गा किर्दआ लगियर। अरा अक्कुन हूँ रोहतास गढ़े अड्डन ता आलर अन्नेम ओ लग्गनर। रोहतास गढ़े ता कुँड़ुख़र जिया कत्थन उर्मिन ती बग्गे मोल चिच्चका रहचर। एन्देरगे का आर तम्है जियन बछाबअर रोहतास गढ़ेन ओक्ताचका रहचर। रोहतास गढ़े नू कुँड़ुख़र गही तंगआ राजी रहचा। राजी गही नाख बिड़हा रहचा। मेत बिड़हा, मुक्का बिड़हा, जोंख़ एड़पा, अरा पेल्लो एड़पा। बिड़हा गही चिन्हा गे नाख करम मन गढ़े ता बखड़े नू इदआ लगियर। अबड़ा जमो बिड़हद ओन्टेम दप गही किय्या नू रहचा अरा दौले तुले कुँड़ुख़ राजी चलरआ लगिया। राजी चलाबआ गे आइन कमना अरा आलर गही रायबारी नन्ना गही अख्तियार बिसु सेंदरा गही रहचा। बिसु सेंदरा कुँड़ुख़ राजी गही उर्मिन ती कोहाँ कछैरी रहचा। चान नू ओंगोन बिसु सेंदरा गही जुमुर ओक्कोना ओन्द चन्दो गूटी गेच्छाम टोड़ंग नू मना लगिया। आ बिसु सेंदरा नू ओर्मा कुँड़ुख़ मेतर अरा चेड़ा जोंख़ड़ गे एड़थ कन्ना धरअर बड़ियम काना रहचा। एका चेका नू बिसु सेंदरा ओक्का लगिया, आ चेका नू मुक्का बिड़हा अरा पेल्लो एड़पा राजिन ख़ापा लगिया। कुँड़ुख़ राजी नू तुड़ुख़र गे कोरना गही अख्तियार मल रहचा। खली ओन्टे महरा मुक्का बीड़ी गे नितकी ओय दुधी अंड़सतआ लगिया। आ मुक्का भैर कुँड़ुख़ राजी ता उला कत्थन अख़आ लगिया।